निकण्ठानाथं कृत्वाः वसन्तये भूता भूतामयि संस्थापये अपक्रामान्तभूतानि विशाखा सर्वदोषा सर्वेषां विरोधेन पूजा कर्मसमार्भ्यजारोगादिहितं विष्णोः नान्तः पञ्चकार्यवान् देवी नित्यं गुरुशासनः आसनानि महा अनन्तासनानि महा कूर्मासनानि महा वनासनानि महा वनासनानि महा आसनप्राणायामो सङ्कल्पः विष्णोवाक्यमानसर्गब्रह्मणः द्वितीय प्रहलादे श्वेतरः कल्पे दैवस्वमन्वन्तरे कलियुगे प्रवसरणे वर्षप्रतकल्पे शम्भुद्धिपदण्डकानन्दं देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिमानसिके गुप्तावतारे रामक्षेत्रे अश्विनोत्तराणे व्यवहारिके सन्तमानीनां प्रभवादिषष्टि संवत्सराणां मध्ये विश्ववसुनाम संवत्सरे योमतः दक्षिणानपुण्यकाले हेमन्तऋतुमतः पुष्यमासे कृष्णपक्षे चतुर्थी उपरि पञ्चम्यान्तो वासरः वासरस्थो अस्मिन् दिने आवायिनः यैः सौम्यवासरिकायाम् एवं गुणविशेषणविशिष्टायां श्रुतवीरपुत्रय्यस्वामिनां प्रातःकालसन्ध्यापूजादिदर्शेनः अस्मिन् दिने सेवापूर्णां सौम्यानां देशः मूलानक्षत्रादिविश्वासैः अत्रेशगोत्रोद्भवस्यः यजमानसमतः पतिः समेतः समाजनां देशः रोहिणीनक्षत्रोषवराशि परिपूर्णपूर्वकः यजमानस्यः आयुष्यस्थाने आरोग्यस्थाने सकलग्रहस्थाने ओमतः सकलसन्तानस्थाने सर्वारिष्टः विशेषबलस्तः अस्मिन्नगरपुत्रय्यप्पस्वामिनां प्रातःकालसन्ध्यापूजानि दर्शेणः ओमतः गीता सहस्रापाराणकर्मकर्षेणतिः सङ्कल्पं समर्पयामि निर्विघ्नतादोषपरिहारत्रिः महागणपतिं धर्मं करिष्ये सुमुखस्तविकदन्तस्तकपिलोरजकर्णिकः अम्भोदरस्तविकटोनाशो गणामहाधौतकेतुर्गणाध्यक्षो आनश्चन्द्रो गजाननः प्रबन्धाशोपकरणो हेरम्भोस्कन्दपूर्जः आदशेतानि नामानि पटे सुविहारविद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सिंहावे सर्वकालेषु विघ्नस्तस्तरजायते भद्रं करुणय विस्तृणयामदेवाः भद्रं पश्येमाक्षविनेत्राः स्थिरैरङ्गे विष्णुवासस्तनोभिः विषयपदेवहितं विदायुः स्थिरयेन्द्रो भद्रसमाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षरस्तनेवे स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातुः नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्तमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं भर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षात् नित्यं ततं वच्वे सत्यं वच्वेव त्वं अवभक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवालोचानमवशिष्यम् अववस्थाः अवपुरस्ताः अवोत्तरस्ताः अवदक्षिणाताः अवचोत्थाः अभागरत्ताः सर्वलोकां पाजुभागसमन्ताः कुम्भाङ्गजः समानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दः द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगद्यं तत्त्वोचादिते सर्वं जगद्यं प्रतिष्ठते सर्वं जगद्यं त्रैलयमिषते सर्वं जगद्यं त्रैप्रत्येते त्वं भूमिरापो धनो नियो नमः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः अवस्थात्रयातीतः एकत्रयातीतः कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः काव्योजनाध्यायन्तनित्यं तं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं वृद्धस्त्वं बिन्धस्त्वमग्निस्त्वम् आयस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मपूर्वस्वरों गणादेहिं पूर्वोच्चारवरः आदिस्तदनन्तरं मनस्वारः परतरः देहेन्द्रस्तं तारयः रुद्धम् एतत्तव वनस्वरूपं गकारः पूर्वरूपं मकारो मध्यमरूपं मनस्वारश्चाहन्तरूपम् इन्दुरुत्तररूपं नाम सिंहानं सकं विनासन्तिः शेषा गणेशविद्यागणकर्षिः नित्यगायत्रे शङ्करमहागणपतिर्देवतमों गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् एकदन्तं चतुरहस्तं पाशमङ्कुशधारणं व्रतं च व्रतं हस्ते दुर्घाणं मोषकध्वजं रक्तं लम्भोदरं शुक्लकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सपूजितं भक्तारकम्बिनं देवं जगत्कारुणमच्युतामाविर्भोजतुश्चाभ्यो तत्त्वतेः पुरुषात्परदेवं ध्यायदेव नित्यं सः योगी योगीनाम्बरः नमो राघवतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तुरम्भोदरः एकदन्ताय विघ्ननाशनशोषताय श्रीवरवरदमूर्तये नमो नमः एतत् सर्वविशेषो सर्वविघ्नैर्वादते सर्वत्र सुखमेधते समञ्च महापापाः प्रमुच्यते सायमधियानोद्वसङ्कृतं पापं नाशेति प्रातरथीयानो रात्रिगतं पापं नाशेति सायं प्रातः प्रगिञ्चानो पापो पापो भवति
सर्वत्र भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दते इदमतरवशिष्यवशिष्याय नरेहं जोगितमोहाध्यासतिः सपापीठां भवति सहस्रावर्तनाध्यं यं कामवते चेतं तमनेन साधयेत अनेन गणपतिर्विशन्ततिः समाद्भिरुपतिचिदत्तावनशञ्चवति स विद्यावान् भवति इत्तद्रुवणवाक्यं ब्रह्मद्यावरणं विद्यानिर्वेदिकदाचरेति यो दुर्भां पुरेरन्ते सहस्रहो भवते जवनाशयते ते सैषो बन्धवते सवेदावान् भवति गोमोदकसहस्रेण यजते समाच्युतवरमवाक्वदीयश्राद्धसमिद्धरेतिः सर्वं भवते अष्टो ब्राह्मणान् सम्यक्राहित्वा सूर्यवर्चस्वयुवते सूर्यग्रहमहारुद्रप्रतिमासनिधो वाचत्वाः सिद्धवन्तो भवति महाविघ्नाः प्रमुच्यते महादोषाः प्रमुच्यते महापापाः प्रमुच्यते महाभक्तज्ञा प्रमुच्यते सर्वविद्भवते एवं भेदः आतो नयन्तक्षमन्तं चित्तं कामं सम्प्रभाय महास्तिदक्षरेण विद्वा हित्वादमे गोभिं विविदेष्टं तदेव गन्तविवाक्रमो विहरित्वा शूरदेवानः अर्धाः सोतिस्सृतं दीपमकामारयन्ते एतद्मिन्द्रं समावेशानम् अस्वस्वराजं नरादसामर्दिशन्नः प्रस्तोषातप्रकाशत्वत्सारय्यमानाहं वरिरादसाधिवरथ आनोवरदक्षिणादिसंकेतकं विशाः इन्द्रवानो वसो निर्भाग उपक्रमस्वापरदशता कृष्णाजनानाहं मदाः श्वसरस्वरेणः इन्द्राहारिवरदयस्ति वासुरवित्तैः सरिद्वः अस्माविष्टं सरिहे सद्धोजवस्ते वाजास्तब्धं निष्पश्चन्द्रः वसेश्च वक्षोदरन्ते कणानाहन्त्वा गणपतिकं ममामहे अवितरेणावपोत्सवस्तवं जयश्चराजं ब्रह्मणाकं गणस्पद आनस्यन्धन्नोतिभिः श्रीरथानुविशैः गणपते गणेशत्वामाः पुरविक्रमं कवीनां दरुते तद्वेते किञ्चनारे महावर्णं मकरञ्चित्तमख्याभिज्ञानोपकरन्नादमानस्तकरो देवसुपते सखेह रणन्ततेरणकृत्सशिष्मवत्तेः चितावचाराहे अस्मान् रणम्यसरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्वरे नित्यं वायुकाम्या प्रसिद्धे ततों वक्रतुण्डं च एकदन्तं प्रतीयकं तथैहं कृष्णपिङ्गाक्षं गजवत्कृतकं लम्बोदरं पञ्चमञ्चषष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं भौरवर्धकृताश्रमं नवमं बालचन्द्रं च दशमन्तविनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि विसन्ध्यं यः पठे नरः स विघ्नभजं तस्य सर्वसिद्धिकरं नमो विद्यात्रिवते विद्यां धनात्रिवते धनान् आयुष्यात्रिवते आयुष्यान् आरोग्यात्रिवते आरोग्यान् उद्योगात्रिवते उद्योगान् विवाहात्रिवते विवाहान् पुत्रात्रिवते पुत्रान् मोक्षात्रिवते मोक्षान् जपेत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासे फलं भवेत् हस्तेभ्यो ब्राह्मणेभ्यस्तः हरयित्वा यः समर्पयेत् अष्टस्त्रीललितासहस्रनामस्तोत्रमानामन्त्रस्यावशेन्यादिवाक्यवता ऋष्यनुष्टचन्दहरलिता परमेश्वरी देवता देवद्भागवकूटे द्वेषं मध्यकूटे शक्तिः शक्तिकूटे कीलकं ललिता महात्रिपुरसुन्दरे प्रसादसिद्धिद्वारा यजमानस्य चिन्तितबलवाक्तर्ते जपेर्योगः मूलमन्त्रेण करषडङ्घन्यासिन्धद्वारा अतः ध्यानम् सिन्धूरारुणविग्रह त्रिगणं वाणिक्यमौलिस्फुरत्तारनायकशेखरः विनमुखे वामेनपक्षोरुः पाणिभ्यामलिगूढरक्तशकं रक्तोत्तरं बिभ्रतीं सौम्यां रत्नकटस्थरक्तचरणं नागेत्तरामाभिगः अरुणां करुणातरङ्गिताक्षीं युतपाशाङ्कुशपुष्पबाणचापा मणिमालिकरावतामयोगे हरविद्येह विभावगे भवानीं ध्यायेत्तद्भासनस्थं विकसितवदनापद्मभद्रादाक्षीं हेमाभापीतवस्त्रं करकलितरसद्धेव मध्वं वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां यदुतवैतं भक्तनं भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरतां सर्वसम्पद्वदात्रीं सकुङ्कौबिले बलावलिकसुन्दरिकस्तूरिकां सबन्धनिरीक्षणम् अशरशापपाशा अङ्कुशां वशेषनमोहिनीम् अरुणमाल्याकोशामरासुरभासुरं तमविदो स्मरेतापितः श्रीमाता श्रीमहाराजश्रीवत्सिंहासनेश्वरी चिदग्निमुण्डसम्भोधादेवताया समुद्गता उत्तद्वादसहस्रावसमर्पिता नागस्वरूपपाशाकटोदाधारां सुस्वद्गणमनोरोपेक्षमोदन्त पञ्चवन्मन्त्रसायिकर्तारणमहामूलावज्रब्रह्माण्डमण्डला शोधबन्धाकसौगन्धिकरसद्गजा गुरुविन्दमणिश्रेणीकरकोटीरमण्डिताष्टमी चन्द्रविभ्राजोतिकस्तरशोभिता मुखचन्द्रकलङ्काभावगणाविशेषकवदनस्मरमाङ्गल्यग्रहतोरणचण्डिका वक्त्रलक्ष्मीपरिवाहजगन्धेनावरोचनपचम्पकपुष्पाः आसादण्डविराजिता नाराकान्ते तिरस्कारीणासाभरणवासुरकदम्बमञ्जरे कृत्ताकर्णपूर्णमनोहरा आटङ्कजगदीभूताकमरोडपमण्डलमत्परागशनादस्य परिधारितमौरभोः नवविद्रवबिम्बश्रीनिखानुरक्षथ शुद्धविद्यापुराकाका द्विजा पञ्चवेश्वरकर्पूरवैदिकामोध समाकर्षदिगन्तरिसन्धापमासहिर्वदिवस्थितगच्छते अन्तर्हितप्रभावोरामज्जत्कामेशमानस
अनाकलित सादृश्याचुतकस्मै विराजकावेशबद्धमाङ्गल्य रुद्रशोभितकण्डकनकाङ्गनकैहोराकमदीयपितापितारत्नग्रे चिन्ताकः दोलामुक्तावरन्तः कामेश्वरः प्रेमरत्नम् अणिभृते पणस्त्रीलाभ्यानवरदो भाविरतापलकुचद्विहे दक्षरोपलताधारता समुन्नेयवद्यमस्तनभारतवन्मध्यं पट्टबन्धवरत्य अरुणारुणकौसुम्भावस्त्रभास्वगणिगणे रत्नकिङ्करिकारन्धारसनादामभूषितम् आवेशकालसौभाग्यमार्दवोद्भयान्वितः माणिक्यमकुटाकारः चारुद्वयविराजित इन्द्रगोपापरिक्षिप्तस्मरतोडागजङ्गिका कूढकुल्पाकूलपृष्ठादिहृष्टप्रपथान्वितः नखदेवी सञ्जह्नानमच्छरतमोगुणः पदद्वयप्रभाषाभः परागतसरोरः सञ्जानवनिवञ्चीरावण्डितस्येपदाभुजा अनादिवन्दगमना महालावण्यशेवदिः सर्वारुणनमध्याये सर्वाभरणा शिवा कामेश्वराकास्ता शिवा स्वाधीनवल्लभसुमेरुमध्यसिंहस्ता श्रीमन्नकरुणायिका चिन्तामणिग्रहन्तस्ता पञ्चब्रह्मा सरस्थितः महापद्भाटवे संस्थागतं भुवनवासरस्तुरासागरमध्यस्थ कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्घातास्तु जवानात्मैव भण्डासुरबलोद्दत्ता शक्तिसेना समन्विता सम्पत्करि समारूढा सिन्धुरवसेता अश्वारूढा निश्चिताश्वः कोटिकोटिविरावृता चक्रराचारतारूढा सर्वाजपरक्षिता ये चक्ररतारूढा मन्त्रिणी परिसेविता करे चक्ररतारूढा दण्डाराधा पुरस्कृता ज्वालामार्णिकाक्षिप्ता अन्यप्राकारमध्यकमण्डसैन्यवदद्युक्ता शक्तिविक्रमहर्षिता विद्यापरक्रमाटोपदरीक्षणसमुत्सुकमण्डपुत्रबलोद्दत्ता माला विक्रमनिता मन्त्रण्यं भावनिष्ठा विशङ्कचतोष्टः विशुद्धप्राणहरणा वाराहि वीरः कामेश्वरवकारोगा कल्पितश्रीगणेश्वरा महागणेशनिर्विघ्नः विघ्नयन्त्रा प्रहर्षिता मण्डा स्वयमुक्ता सप्ततत्तर्थवर्षिणिः पराङ्गुलिनकोत्पन्ना नारायणशाकटिः महापाशुपता स्वामी निर्दग्धा सुरसैनिका कामेश्वरा सदग्धा समण्डा सुरशोभिता अम्भोमेन्द्रमहेन्द्रादिदेव संस्तवैभव हरनेत्राग्निसन्धत्तकामसञ्जीवनोषधिः श्रीमद्भागवतकोटैका स्वरूपवदपनिकचाकण्ठादः कटिपर्यन्ता बद्धकोटस्वरूपणिशक्तिकोटैकताबन्ध कट्टगोभागदारुणीये मूलमन्त्रात्मिका मूलकोटत्रे कलेबरपुराणत्रैकरसिका कुलसङ्केतपारुणे कुलाङ्कना कुलान्तस्थगौरणी कुलयोगिनकुला समयान्तस्थ समाचारतत्परा मूलाधारकरणीय ब्रह्मग्रन्थिर्वेदने अणिकोरान्तरिता विष्णुग्रन्थिर्वेदने आज्ञाचक्रान्तरारस्तारुद्धग्रन्थिर्वेद सहस्राराम्बुजारूढ तदासारा विवर्षिणिः कटिल्लता संरचिः चक्षोपरि संस्कृतमहाशक्तिकुण्डलिनी विसितुण्डोदनीयसी भवानी भावना गम्भीरवारण्यकुटारकवज्रप्रिया वज्रमूर्ति भक्तसौभाग्यदानि भक्तिप्रिया भक्तिगम्भ्या भक्तिपश्यामयापः शाम्भवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदानि शाङ्करी शेखरी सात्वीः धरश्चन्द्रविमानना चातोदरी शान्तिमती निराधारगन्तविन्देवादिर्मला नित्या निराकारिराकुला निर्गुणा निष्कला शान्तनिष्कामनिर्वक्लभा नित्यमुक्तादिर्विकारा निष्प्रपञ्चादिरस्निधा नित्यशुद्धा नित्यबुद्धादिरबद्धादिरन्तरा निष्कारणा निष्कलङ्कनिर्बाधिर्देवीश्वर ईरागारागवतने निर्मता वदनाशि निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हन्त निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी बिन्धो बालो मनाशिनी संशया संशयज्ञे निर्ममा भवनाशिनी निर्विकल्पा निराभागनिर्वेधा वेदनाशिनी निर्नाशा मृत्युमति निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीरचकरा निरुपान्द्रत्यः गन्धमादग्धमादग्धहन्त्रे सुखप्रदा दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवृत्ता सर्वज्ञासान्यकरणसमानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्रोपवनर्मणिभागेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृणप्रिया महारूपा महापूजा महापातकनाशिनी महामाजा महासत्ता महाशक्ति महार्थिः महामोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिः महासिद्धिः महायोगेश्वरेश्वरी महातन्त्रा महामन्त्रा महायन्त्रा महासदा महायागा कमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्पा महाताण्डव साक्षिणी महाकामेशवैशी महात्रिपुरसुन्दरी चतुष्षष्टोपचाराढ्या चतुष्षष्टिकरामेह महाधनुष्षष्टिकोटियोगिनी गणसेवितवनविद्याचन्द्रविद्याचन्द्रमण्डलमध्यका चारुरूपाचारुहासः चारुचन्द्रकलाधरः चराचर जगन्नाथ चक्रान्तकेतन पार्वतीवद्भनैन मध्वरागा समप्रभा पञ्चप्रयसनासीन पञ्चब्रह्मस्वरूपचिन्मये परमानन्दः विज्ञानरूपिणी ध्यानाध्यात्मधेयरूपा धर्मा धर्मागता विश्वरूपा जागरणे सुपन्ति सात्विका सुप्ता प्रागातिका तुर्या सर्वावस्थाविवर्तः सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविन्दरूपिणी संहाररूपातिरोधानकरीश्वरी तदा शिवानुग्रहता पञ्चकृत्ता परायणः आगमण्डलवर्तता
भगवते अद्वनामसौरभे वन्दे सर्वेषोत्पन्नानि मण्डपोनामनिः सहस्रेशवदन सहस्राक्षी सहस्रपाद आपुण्यपुरुषणे पुण्या पुण्या प्रपदा श्रीमंत सिंधोहे कृतपादाब्जगोडिक सकलागम संदोह शुक्ति संपुट मुक्तिक पुरुषार्थ प्रदा भोणा भोगिनी भुवनेश्वरी अंबिकानादिकरा ब्रह्मेन्द्र सेवितः नारायणीनाथ रूपानामरूपाधारी रेवती विद्या हेयोपादेवसाराचाराजात्राग्नि रंध्याराजीवलोचन अंजनीरमणीरस्सारणत्किङ्किणिमेकरः नमा नागेन्द्रोदनतिरूपार्थिप्रिया रक्षाकरिलाक्षिदग्धेरामारमणनं पठ कामकामकलारूपकदं रघुसुप्रिया कल्याणी जगति गन्धकरुणारससागर अनावती करालापाकाचाकाजमणे क्रियावरदामावरैर वारुणीवत बिम्बल विश्वादिकवेद वैद्या विन्ध्याचरणनिवासरे विधात्वेदरणि विष्णुमाजागरासरक्षेत्रस्वरूपक्षेत्रेसि क्षेत्रक्षेत्रज्ञपालक्षेवृद्धिविनिर्वक्ता क्षेत्रपाला समस्ता विजया विमला वन्ध्या वन्ध्यावदनवत्सरवाग्भागरीवावकेशे वन्यमण्डलवासने भक्तिमत्कलुप्रमुखः पशुपाशमोजसंवृता शेषपाषण्डसदाचारप्रवर्तिका आपत्या विसन्तप्ता समानाचन्द्रिकतपणीतापसराध्या अनुमध्यातमोपहासनिस्तद्वदलक्षाब्दः चिदेकरसर्पणि स्वात्मानन्दरवीभूता ब्रह्मद्यानन्दसन्तते पराप्रत्यक्षते रूपा पश्यन्ते परदेवता मध्यमावैकरूपा भक्तमानसंसिता कामेश्वरः प्राणानिकृतघ्नः कामभूतः शृङ्गारसम्पूर्णाज्याचारन्तर्सितः ओढ्याणपीठन्वय हिंदुमंडलवासिनी नहो यागाकमाराध्यार्हस्तर्पणदर्पिता सद्य प्रासादि विश्वसाक्षी साक्षिपरित षडङ्गदेवताक्ता षाड्गुण्यपरिपुरितज्ञादिर्भव निर्वाणसुखकानित्यषोडशिकारूपासे कण्ठार्थशरीरिणी प्रभावति प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्ता व्यक्तास्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेश्वरैना कौमुधाघातकौमुदी भक्तः तमो वेदभानुमद्भारसन्ततिः शिवदूते शिवाराध्या शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा जिष्ठे शिष्टपूजितः प्रमेय सुप्रकाशा मनोवाचामगोचर चित्तस्ते चेतनारूपा जडशक्ति जडकृकः गायत्री वाक्यः सञ्जः निजपुण्डरशिवितः तत्त्वासना तत्त्वमयि पञ्चकोशान्तरस्थितः निस्सेवैव नित्ययौवनामदशान्यपदगोत्तरक्ताक्षेपदपादगण्डभूः चन्दनादवदिग्धाङ्गि चाम्पेकस्वप्रिया कचरा गोबलाकारा गुरुकुल्हा कुलेश्वरी कुलकुण्डालया कोलमार्गतत्परसेवितः उमानगणनाथाम्भापष्टेः पष्टेः मतिद्युतिः शान्ते सत्यवते कान्तेः नन्दिने विघ्ननाशे तेजोवते लोधाक्षी कामरूपिणि मालिनी हंसने वाचा बलयाचरवासने सुमुखीधरणे शुभ्रो शोभना सुरनायका कालकण्ठे कान्तिमते क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्ताभि वर्जितः सिद्धेश्वरी सिद्धविद्याः सिद्धमातेश्वरी विशुद्धे चक्रुण्या रक्तवर्णा तुलसनकट्वागाजप्रहणा वधनैकसमन्विता पायसान्नप्रिया सप्तपशलोकभयङ्करे अमृतादिमहाशक्ते संवृताढाग्निरीश्वरी अनाहताग्नया श्यामाभावदनव्या दंष्टोत्तराक्षमानाभि धरारुद्रसंसिताः कालारात्रविशक्तोघा तथा सिद्धोदनत्रयमहावीरन्यवरधा काकिन्यं भासुर्भिः मणिपूराभिनवदनत्रसंविदः वज्रादिकतोपेता डामर्घ्याभिरावृता तत्तवर्णामां सनिष्ठागूढान्नप्रीतमानस समस्तभक्तसुखदाना किन्धाभासुर्भिः स्वादिष्टानां जगता छत्रभक्तमनोहरशूलाध्या संपन्नपीतवर्णाभिगर्विधामेतो निष्ठावदप्रीतामन्यन्यादि समन्विता दद्धानसकृत्या काव्यरूपदारुणी ओदाधाराम्बुजारूढा पञ्चवक्रातिसंस्था अङ्कुशादिप्रहणावरदाशेषः उद्बोधना सत्कृता सा किल्यामासर्पिणी आघ्ना चक्राभिनया शुक्लवर्णा षडानना मध्या संसांसवदेवक्यशक्ति समन्विता हरिद्रादैकरसिकाः विनुपदाणे सहस्रदलपद्मसा सर्ववर्णोपशोभितः सर्वायुधनः शुक्ला संवृतः सर्वतोमुखिः सर्वोधनः प्रतिष्ठाया केभ्याम्बा सुरपिणी स्वाहा स्वधामतिर्वेद श्रुति स्मृतिर्तमः पुण्यकीर्तिः पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तनः पुरोमदास्ताबन्धमोचने बन्धुरारकः विमर्शरूपिणि विद्याः वेदादिजगत्प्रसूः सर्वव्याधिप्रशमने सर्वमृत्युनिवारणे अग्रगण्या चिन्तरूपा कलिकल्मषनाशिनि कात्यायी कालहन्त्री कमलात्मसेवितः ताम्बूलपूर्णवकेदाडिनी कुसुमप्रभा तथा क्षीमोतिनिवृत्त्या प्रणानि पितृपणित्यतृप्ता भक्तरिपीरेन्द्रेणिकरेश्वरे
ऐत्रादिवासनालज्य महाप्रलय साक्षिणी अनाशक्ति परानिष्ठा प्रज्ञारूपिणी मा दीपानां समाप्ता मातृकापणरूपिणी महाकैलासनिहामृताः उद्भवतः महनीयतया मूर्तिमहासाम्प्रसर्वात्मविद्या महाविद्या सैविद्या कामसेवितः श्रीषोडशाक्षरविद्या च कोडाकामकोटिकः कटाक्षकिङ्करीभूता कमलाकोटिसेवितः चिरस्थितः चन्द्रनिभः आरस्तेन्धानप्रभहावतीयस्तारविप्रख्यातिकोणान्तरैविका साक्षाणि दैत्यहन्त्रे रक्षेभ्यविनाशिनिः नरानोर्तन्येकाक्षेदरः सुजनमुखे गुरुमूर्तिर्गुणनिधिः गोमाता गोजन्मगोपदेवेशि दण्डनिस्तादहराकाशलपणे रते मन्मुण्डलाकण्ठः तिथिमण्डलपुरित कलात्मिका कलादाता काव्यादाभविदोस्तामरसपदक्षरसेवितः आदेशक्तरवेहात्मपरभावनक्तिः अनेककोटि ब्रह्माण्डजनैर्विविद्धः लिङ्गादि केवला गुक्षा कैवल्यपदानि त्रिपुरार्जगवञ्च विमूर्तिः दशेश्वरी दक्षरे दिव्यगन्धाडसिन्धूरतरकाग्रः उमाशिवेतनिः गौरी गन्धर्वसेवितः विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा गणेश्वरी नागम्या परिच्छेद्य कान्ताकालविग्रह सर्ववेदान्तसंवेद्या सत्यानन्दासुरपणे रूपामुद्राजलीला तप्तब्रह्माण्डमण्डलदृश्यदृश्यरहित विज्ञाप्तिवेद्यवसितः योगिनी योगदा योग्या योगानन्दा युगन्धर इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठाः सदा सद्रूपधारणे अष्टमूर्धाशक्तिलोकयात्राभिधानि एकाकिनि भूमरूपा निर्भयिताभैतवचितः अन्नदा वसुधा बुद्धा ब्रह्मास्मैकस्वरूपिणे बृहति ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानन्दावलिप्रिया आशारूपा बृहस्सेना भावा भावावृतः सुकाराध्या शुभकरी शोभना सुरभागतिः राजा राजेश्वरी राजदायिनी राजपरिषदाजस्तुता राजमेकनिवेशिता विलासिताः राज्यलक्ष्मी कोशराजा सतरङ्गमलेश्वरी साम्राज्यानि सत्यसन्दासागरलेखना दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकावशङ्करी सर्वार्थसावित्री सच्चिदानन्दरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वदा सर्वोदे सरस्वती शास्त्रमयी गुहाभावरूपिणी सर्वोपादे गुरुभक्ता सदा शुक्तिवृताः संप्रदायेश्वरी साध्वे गुरुमण्डलरूपिणी कुलोत्तेवितापदाराज्या आया मधुमतीवती कलाभक्षिताराज्य भूमनाङ्गीगुरुप्रिया स्वतन्त्रा सर्वतन्त्रे दक्षिणामूर्तिसनकादिसमानविश्वविज्ञानप्रदाने चित्तरानन्दकलिकाव्ये रूपाभयङ्करे नामपालनपीतानन्दे विद्यारणेश्वरी विद्याजगतिष्ठानामुक्तिदामुक्तिरूपिणे नासक्रियालयजगज्ञानं भातिपण्डितः भवदाभाषितादष्टिपापरण्यरवागं भाग्यतोलवागवशाकान्तव्यप्रभा आज्ञातिषन्विका भक्तचित्तकेकिकलागणः योगपर्वततं भोजदत्तदायपुरारिकः महेश्वरी महागावी महाग्रासवहासनः अपर्णा चण्डिका चण्डः मुण्डासविशोधनिचराक्षरात्मिकः सर्वलोकेषु विश्वधानिकपरजगात्रिसुभधात्रं गुणात्मिकः स्वर्गापरजगा शुद्धजपा विश्वनिदात्मिके भोजोवती विचिरः यज्ञरूपाभ्येवतधुराराध्याधुरादर्श आनन्दीकस्वप्रियः महतीवेर्यबन्धानुस्वप्रिया वीराराध्याविराजोपायता विश्वलोकितस्तग्भवपराकाश प्राणतत्प्राणरूपिणीमार्थाङ्गभैरवाराध्य मञ्जुलीरसराजतोपरिपुरेशे देशनिस्त्रे पुण्ठापरापरा सत्यध्यानन्दरूप सामरस्यपरायणः कपट्टये कलाबाला कामदुःखामधुपिणिः कलान्विः काव्यकलारसग्नाशेवि दुष्टापरातरा पूजापुष्करा पुष्करेक्षणः परञ्ज्योतिः परन्धाम परमाणुपरत्परपाशहस्तापाशहन्त्रे परमन्त्रे विमूर्तामूर्तः इत्यदुक्तामदिमान् संसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वात्र्या मेस्तिः ब्रह्माणि ब्रह्मचरणे बहुरूपा वदर्शितः रसविद्ये प्रचण्डाज्ञापतिष्ठापकडागतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पञ्चाशत्पीठकलविस्वङ्करा विविक्तस्था वीरबाधाः यत्प्रसोहमुकुन्दमुक्तवीयामूलविग्रहरूपिणी भावध्यापरोगग्ने भवचक्ररोगिणि छन्दस्सारा शास्त्रसारा मन्त्रसारा परोधरे उदारकीर्धामा वैभवाणुजन्मवृत्तजनातन्तहतपरिस्रागादे सर्वोपनिषदुत्तिष्ठा चान्द्रादीर्घागरत्विकः गम्भीराकगनाकस्तगर्भिता कल्पनारहिता काष्ठाकान्ताकान्ताविग्रह कारकाणमुक्ताकामैकरञ्जितः करकराटङ्करीराविग्रहकारणे अजाक्षेममुक्तामुग्धक्षप्रप्रसादने अन्तर्मुखसमाराध्या बहिर्गुरसुदुर्लभातये दिवगतिस्तातिपरमारणे निरामयाजराणां परमात्मानां स्नात्रिः संसारपङ्कजनवक्तासमुद्रपण्डितज्ञप्रियायज्ञगण्यमानसर्पिणे धर्माधारा दक्षागणतादिविबध्ने विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारि विश्वाखा समिद्रुभावः वैष्णवे विश्वप्रयोनिया कुटस्थकरोपिणे वीरकोष्ठप्रिया वीर्यालैष्कर्माणासुरपिणे विज्ञानकलनाकलविदग्धा वैन्दवासन तत्त्वादिका तत्त्वमयि तत्त्वमर्थस्वरूपिणे सामगानप्रिया समृताशुरकुटुम्बिने सव्यापसमर्गसा सर्वापतिस्वस्था स्वभावतरः धीरा धीरा समत्रा चैतन्यसमाराध्या चैतन्यकुसप्रिया
सदोदिता सदा तुष्टा करुणादित्यपाठदा दक्षिणा दक्षिणाधरस्वेन कामजः कौरणी केदारव्या कैवल्यप्रदाने गोत्रप्रिया सतिमते संसवैव वनस्वनीमानवतिः महेशि मङ्गलाकृतिः विश्वमाता जगद्धात्र विशालाक्षिराग्न प्रगल्भा परमोधारा परामोधा मनोमये यो महेशी विमानस्तामध्रणैवा महेश्वरी पञ्चयज्ञप्रिया पञ्चप्रेत पञ्चाशर पञ्चमे पञ्चभूते च पञ्चसङ्ख्योपसार्धे शाश्वते शाश्वतशर्या शर्वदा शम्भवोहि धराधरसुता धन्यधर्मणि धर्मपत्नी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमत्रिकः बन्धुकसमवक्यापालालीला विनोद सुमङ्गले सुरकरे सुमेशाढ्य सुवासिने सुवासिन्ना सर्वैता शोभना शुद्धमानसः इन्द्रतर्पणसन्तुष्टा पौरजातिपुराम्बिका दशमुद्रसमाराध्यातिपुरा शिवशङ्करे गानबुद्धा गानगम्भ्या गानग्ने सर्पिणे योनिबुद्धादिखण्डे शीतपणामृतिकोणगः अनघातजातः वाञ्छिताप्रदाने अभ्यासापि शेघ्नाता शरद्भातिदुर्पिणे अभ्याजकरणामूर्तिघ्नात्वान्तदीपिकः आबालगोपिता सर्वालकशासना श्रीचक्रादिरः श्रीमत्रिपुरसुन्दरीः श्रीशुभाः शुभशक्ते गुरुपीडिताम्बिकाः एवं श्रीविद्यादेव्याः नाम्नां साहस्रकण्जगुः विजयगणिता सहस्रनामः जलधाराः अभिषेकस्थानं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु। अतः शत्रुसंहारसूक्तः पठनं करिष्ये। यस्तेः वन्यो वीतद्वज्रसायकः सह भोजा पश्यते विश्वाभानिषक् साज्यावदा सवार्यन्तयाः गज सहस्रतेरसः स सहस्वतः वन्दुरिन्द्रोः वन्दुरेवासदेवो वन्दुर्होतावरणो जातवेहेराः वन्दुं विचाकीणते बालो शीर्याः पागिनोः वन्ध्योतपासा सदोषाः वन्ध्योतमसस्तवेहेयान् तपासा गिजाभिगायुषत्रोहन्ध अमित्रः वत्रः रस्यताः विश्वावसोम्य हारात्मन्नाः अम्बिमञ्जो अभिभूतो जातिं वर्धावोः अभिमादिशाः विश्वतश्वरे सहोरि सहावारो स्मास्मो जहपदानासदेः समागसन्नपवरेतो वस्मितवकत्मानविशस्तपचेतः तं त्वाहा वन्धो अकृतच्चिकीराहं त्वातरोद्भावकेया आगमैः अजन्ते यस्पुपर्वे हर्वागप्रातिचेतः सापुरे विश्वताजः मन्दोः वज्रनन्दविमावारस्सहनावतस्तोर्तमोऽध्यापे अभिप्रेय दक्षिणतो भाववेदाः तत्राणि जङ्गनावभविधोमेते तरुणं मध्वो अग्नाम उपांशुतातमप्युभावः अजाः वन्यो सरतवारजन्तो हर्षाबाणा सुर्षाबारुद्वः दिग्वेशामायुधा संशशालविप्रयन्तो नरोः अग्निरोपाः अग्नेरेव वन्योदशितः साहस्वतेनानित्यसाहुरे भूतकेहेजे हत्वागिशत्रोन्विवाजस्ववेदोजोनिमाहानोऽमृतोदस्वः सहस्वमन्यविवाचिनस्पेरजन्फणन्त्वामणन्पेशत्रोहन्द उग्रन्तेः पाशो दन्धारोरुद्रेः वशीवशं नैसैकजत्वं जयपोः बहो नामासि मन्यवेणितो विषं इषं विधेय संशेषादीयकर्तरत्वयाः विचामयं जीवन्तं घोषं विजयाय कण्महे विजयेशकृन्द्राभिमानप्रभोः स्वाहं मन्यो नामायेह यन्ते नाम साहुरे गणैव विविक्रातमत्संहितामभूत अबोभूत्याः सहजभद्रसायकसभोः विवर्षभूतवत्तानं कृत्वाहानो सहमेहिद्यदि महानरस्य पुरुहूतसंसृजे तं सृष्टं धरामवयं समात्मतमस्वर्गं दत्तावरणस्य मन्योः विजयन्तराहान वृदाय शत्रावः पराजितासो अपनिराजन्त उग्रं वीरं महाविष्टं जनन्तं सर्वतोगं नृसिंहं भीषणं बद्धं वृत्तं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्टं जनन्तं सर्वतोगं नृसिंहं भीषणं बद्धं वृत्तं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्टं जनन्तं सर्वतोगं नृसिंहं भीषणं बद्धं वृत्तं नमाम्यहम् भूतनाथाय विद्महे भवपुत्राय धीमहि तन्नो शास्त्राय प्रचोदयात् वीरपुत्राय विद्महे शबरिमले वासाय धीमहि तन्नो अय्यप्पस्वामीः प्रचोदयात् वीरपुत्रय्यप्पस्वामिवतामितः प्रातःकालसन्ध्या पूजानिकर्षत्सक्तिः सकलः क्षीराभिषेकः भवतः जगदाः सर्वोपचारिकशुद्धोदकस्नानं सम्पूर्णं श्री कृष्णार्पणमस्तु समस्त हरिहरपुत्रय्यप्पस्वामि भक्तानां सर्वारिष्टः जीवानस्य प्रसादसिद्धिरस्तु समस्तसन्मङ्गलानि भवन्तु। ಗಣೇಶ